कहिला पमार झड़ुआ सखी मिलल भतार भड़ुआ डाले ढोरिए में तेल करुआ सखी मिलल भतार भड़ुआ डाले ढोरिए में तेल करुआ सखी मिलल साजे से लागेला सजिया गोरे पागल हो जाला सामान देखी गोरे ये सखी सुनता साजे से लागेला सजिया गोरे पागल हो जाला सामान देखी गोरे माचा धक्के लेवे कोरावा में छोड़े 6 बजे भोरावा में अमित बिहारी रौनक करे मना मानी ए सुनता कैलस जियान मोरे चढ़ल जवानी अमित बिहारी रौनक करे मना मानी सच कहतानी बाबा निर्मल रोज रात में मचावे हलचल।